के दुनिया में काया नचनिया। 4 दिन के जिंदगी में 2 दिन जवानिया। जब ले बादहिया तब ले नहिया के खेल बा। जब ले बादहिया तब ले नहिया के खेल बा। झमेल कौन बात के जब जाए के अकेल बा। झमेल कौन बात के जाए के अकेल बा। झमेल कौन बात के।